ए अरियार का बरियार सीता जी से कहिया भेटा अकवारी सबकर माई जिउतिया भूखल बाड़ी। हमार पूत होए बरियार मारी आवे मरा के ना, जीती आवे हारी के ना। हमरे पूत के होए हनुमान जी के बल। देखी हमनी के लोग के तीज त्योहार के खूबसूरती। एगो माई जिउतिया व्रत कइले बाड़ी आ अपने लइकन खातिर ओ बरियार के पौधा से का कहतड़ी। नमस्कार प्रणाम, हम अंकिता पंडित आज ए वीडियो में चर्चा करब जिउतिया व्रत के। जिउतिया व्रत भोजपुरिया महीना के अनुसार कुंवार के महीना के कृष्ण अष्टमी तिथि के मनावल जाला। ए व्रत के सुहागिन महिला लोग आपन लइकन खातिर राखेला। परंपरा के अनुसार ए व्रत 3 दिन के होला। पहला दिन नहाए खाए। ए व्रत में नहाए खाए के दिन सतपुतिया खइले के परंपरा बाटे। हमनी के यूपी बेल्ट में एके सतपुतिया सरपुतिया कहल जाला, तरोई भी कहल जाला। बिहार बेल्ट में ज़्यादातर एकरा के झिंगी या झिंगनी कहल जाला। दूसरा दिन 24 घंटा के निर्जला व्रत होखेला। तीसरा दिन खर कइले के परंपरा बा। ए व्रत में खर कइले के अपन अलग महत्व बाटे। खर कइला के बाद पारण होला। पारण माने व्रत के खोलल। हर तीज त्योहार में पारण के अपन अलग महत्व बाटे। ओ पारण में व्यंजन भी अलग अलग होला, अलग अलग तरीका से पारण कइल जाला। आई अब जानल जाओ कि एकरा पीछे कथा कहानी का बा। जिउतिया व्रत के पीछे बहुत सारा कथा कहानी कहल जाला। पहला कहानी जौन हम सुनावतनी वो एगो पौराणिक कथा है। महाभारत के युद्ध में जब अश्वत्थामा के पिता के मृत्यु हो गई तो अश्वत्थामा बदला लेवे खातिर 5 पांडव के शिविर चल गए। शिविर गईले ओइजा जाके वो 5 लोग के मार गिरवले। अश्वत्थामा के लागल कि 5 पांडव लोग मर गए, लेकिन ऐसा ना भइल। 5 पांडव लोग जिंदा बाच गए। जब 5 पांडव अश्वत्थामा के सामने आई लोग, वो समय अश्वत्थामा चिंता में पड़ गए। अश्वत्थामा के ई लागल कि जौन 5 लोग के वो मार गिरौलस वो लोग द्रौपदी के पुत्र रहल। ई कुल देख के अर्जुन के गुस्सा फूटल। वही समय अर्जुन अश्वत्थामा के बंदी बना लेने। तब अश्वत्थामा बदला लेवे खातिर अर्जुन के पत्नी उत्तरा के गर्भ में पलत लइका के मारे की योजना बना लेने। अब ब्रह्मास्त्र चलौले जेकरा वजह से उत्तरा के गर्भ नष्ट हो गए। लेकिन श्री कृष्ण भगवान ओ समय उत्तरा के गर्भ में मरल लइका के जीवित कर देने। ए तरह से गर्भ में मर के जीवित भइला के कारण उत्तरा के लइका के नाम जीवित पुत्रिका राखल गई। तब से कहल जाला कि जीवित पुत्रिका जिउतिया चाहे खरजूतिया व्रत राखे के परंपरा शुरू भइल। हम ये कहतनी कि आप एक कथा कहानी पे ना भी जाएं, तो हमनी के ये बूझे के जरूरत बा कि आखिर ई तीज त्योहार के ई खरजूतिया व्रत के महत्व का बा। जिउतिया व्रत एगो महतारी के त्याग के प्रतीक बा अपने लइकन खातिर। आखिर एगो माई अपने लइकन खातिर कितना त्याग कर सकेली, ई देखला के जरूरत बा, ई महसूस कइला के बाद बा। आज के वीडियो में बस इतना ही। अगर हमार वीडियो आपके बढ़िया लागल, आपके लागल कि ये वीडियो से आपके कुछ जाने के मिलल, तो एकरा के ज़रूर पसंद करी, लाइक करी और भी लोग के सुनाई और आपन रिव्यू, आपन सुझाव, आपन कमेंट बॉक्स में ज़रूर दें। नमस्कार।